हे भगवान, एक तो पानी नइ गिरात हे, अउ पानी अइसे गिराएस कि सफा खेत भर गे। चलो, खेत के काम तो हो गे, अब घर डहन जाथों। माधव, ओ माधव, कोन हरे साले चिल्लात हव? मंगइया हरे तइसे लागथे। कोनो नइ हे जी देवइया इहाँ, सब नहाय ल गे। अरे साले, ते मोला मंगइया बना रहा। अरे भैरा, तैं रे, सुन डरे रे? अइसे नइ सुनहूँ का? हाँ, इही तो परेशानी साले हे। जेला सुनना हे तेला सुनस नहीं, जेला नइ सुनना हे तेला सुन डारथस। काय बड़बड़ात हस रे? कुछु नहीं, तैं बता कइसे आयस? पइसे? नइ लाहूँ भाई पइसा वइसे। नहीं रे, तैं कइसे आहस कथों? रेंगत आ। वइसे नइ कहों रे भाई, तैं ह काय काम से आहस कथों गा? काय काम से आहूँ रे भाई, तोर से मिले के मन करिस तब आहों रे भाई। ले, बने करेस। अउ बता यार, का हाल चाल हे? ओ, सब बने बने हे गा। नहा डरेस रे? नइ खाहों अभी। नहा डरेस का बे भैरा? हव, खेत डहर गे रेहेस अउ? हव यार, खेत के हालत तो एकदमे बिगड़े परे। कइसे हे रे भाई? फेर पइसे? नइ धरे हों रे भाई पइसा वइसे। पइसा नइ कहों रे सारे भैरा, धान ला का होगे हे कथों। अच्छा, धान ला पूछे? हव, का बताबे रे भाई, तैं ह जानतेच हस, ए साल पानी ह कइसे परेशान करके रखे हे। हाँ यार, परेशान तो करे हे। तीन बार ले तो बीजा ला छीते हन। तीन बार ले? हाँ यार, तीन बार ले। पानी ह बड़ गिरे, खेत में पूरा भर गिरिस। बीजा ह मत सरे कहिस, सब पानी निकाल दे यार। हाँ भाई, वइसने तो हमू मन करे हन यार। अब वो समय तो सबो पानी निकाल देन यार, तब ले दे कइसे न कइसे करके धान ह जागे। हमरो ह बने जागिस भाई, लेकिन अब पानी के जरूरत हे, तब पानी ह तो गिरत नइ हे। मोला तो लगथे भाई, अब पानी पलोय लागही। पइसा ह तो नइ हे यार, सबो पइसा ला तो पूरा धान चले में सिरा डरेन। हाँ, त का होगे रे भाई, अब का होही? बस बइठे बइठे बादर कोती ल देखबो, अबक गिरही तबक गिरही पानी ह कहिके। एकर कोई भरोसा नइ हे रे भाई। ढोसा, अब ढोसा नइ हे त मैं का करों भाई? ढोसा नहीं बे, भरोसा, भरोसा। अच्छा, भरोसा, हाँ, भरोसा नइ हे कि अभी पानी गिर दिही करके। अइसे का? एक काम कर सकथन। काय काम? चोरी। अबे मरवाबे का? अइसन झटका वटका मत दे कर मोला। का झटका बे? एक आध दिन हार्ट अटैक में निपट जाहूँ साले। अबे नइ निपटस ना बे। नहीं रे भाई, नइ जावन। अबे मैं एक जगह देखे हों, वहाँ जाथन। वहाँ ना बड़ा कन गाड़ी हे, बड़ा कन एक से एक सामान हे। एक आध ठन निपटा देथन, फिर भी बेच देबो, त हम बड़ा कन पइसा मिलही रे। अउ रे पइसा मिलही, तहान उही पइसा के खेत में पानी पलोबो बे। हाँ, तहान खेत के धान ह बढ़िया हो जाही ना। हव रे, तहान एमे तहूँ खुश, महूँ खुश, अउ खेत भी खुश। खेत भी खुश होथे रे? हव रे, खेत के मुँह कदे मेर होथे बे। बेटा, जब खेत में धान ह लहराथे ना, खेत में हरियाली छाथे ना, तब उही ला कहिथन, खेत ह खुश होगे करके। अइसे का? हाँ, त कब जाबो? आज। त चल अभी जाबो। पागल हस का रे? हव, अउ हव कथे साले ह। काय कहूँ? कुछु मत कर, बस रात में खाना खा के पूरा तैयारी के साथ मंदिर के पास पहुँचबे। हव, ले जावत हों त। हाँ, ले जा।